त संगवारी मन ला जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आज हमर घर म आए हवय नवा मेहमान, अउ तेन का कहिथे, नवा मेहमान के अच्छी तरह से स्वागत करत हे। आप मन ला दिखावत हव। ए दे, देख सकत। संगवारी हो, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ भाई। कैसे हो आप मन? सब बने बने? त अभी फिलहाल भाई हमर घर म नवा मेहमान आए हवय, अउ नया मेहमान इतना अच्छा है, बहुत अच्छा भाई, जेला अच्छा कथे। अउ काबर कि बहुत दिन के बाद म मतलब गरीबी से जूझत रहेन हमन, अउ गरीबी के ही छइहां, गरीबी के ही, अब कहि सकत हन त गरीब के एक ठी सहारा आए हवय। ए दे देख सकत हव, ठीक है। संगवारी हो, गरीब घर म अगर ना कुछ मामूली सी कुछ भी चीज आ जाथे ना महंगा वाले, त ओला हमन बहुत भाग्यशाली समझथन, काबर कि हमन गरीब के घर म पहली बार आथे ना, नवा नवा चीज, नवा नवा सामान पहली बार आथे ना, त बहुत खुश हो जाथन। अब बड़े आदमी बर तो यह मामूली सी बात है, हमर बर तो भाई बहुत खुशी के बात है, काबर कि हमन नया नया चीज देखे ला मिलत हवय हमला। कैसे जी? ये ह बहुत दिन के बाद, मतलब कि भाई पैसा कौड़ी जोरे हन थोड़ बहुत इधर उधर करके, त एदे टमाटर ह घलो गिरत हे, छंडत हे, है ने? तो ओला छंडा मत ना, सुघर तो पीस। त ना भाई, एक चीज बतात हूँ आप मन ला, बहुत दिन के बाद म मतलब कि पैसा कौड़ी इकट्ठा करे हन, इकट्ठा करे के बाद म एला मंगाए हमन। अब देखत हन ट्राई काय कैसे तेला, जाने? अउ पहली ना पीसत रहिस हे हाथ म, त जैसे जैसे करे ल पड़थे, ए जैसे जैसे देमा, ए दे, ए दे, देख सकत ह, अउ दिखत नहीं है, ए दे। वैसे बढ़िया लगत हे, ऐसे बात नहीं है, मतलब कि पिसावत हे, ए दे। अब हाथ म पीसत रहे हव, त मिर्ची लगत रही, त हाथ ह पूरा जलत रहिस हवय। अब ओमा हो गए तो आसानी हो गए, काबर कि ओमा लहसुन, प्याज जो भी ला कर सकत हवस, अउ ए दे, देख सकत ह, मस्त बारीकी से होवत हवय। अउ एला हमन मंगाए हवन भाई ऑनलाइन म, ठीक है। अउ पैसा कौड़ी इकट्ठा करे के बाद मंगाए हवन। अउ ये हमर घर के पहली मेहमान ए, मतलब कि पहली सुविधा ए हमर बर, कहिथंव मैं ह। अउ सुविधा ऐसे है यार, पहली सील लोढ़ा म पीसत रहेन, बहुत अच्छा मिठात रहिस हे। अब देखथन कि ओखर ले ज्यादा एमा मिठाथे कि ओमा मिठाथे। अब तो सील लोढ़ा घलक ह नंदा गए, काबर बहुत आदमी घर तो एक एक से नवा नवा मशीन, नवा नवा सुविधा आ गए, त सील लोढ़ा नंदा गए। अब ये दे नवा नवा चीज खुलत हवय। त हमन तो भाई जिंदगी में पहली बार एदे ले हवन, देख सकत हव। उहू ल अइसे, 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 अइसे खींचत हवय। ओ दे। इही ह हमर बर भाई, हमर घर के मेहमान ए, इही ह पहली बार आए हवय, मतलब कि लाए हन हमन, ठीक है। अउ ठीक है, जैसे भी वैसे कोई दिक्कत नहीं है, जाने। त एमा का का पीसत हस अभी? अभी चटनी बना के देखत हवं, जाने, टमाटर के चटनी बनात हन, पीसत हन। ठीक है भाई, और देखथन अब का रिजल्ट है एखर, जाने, ऑनलाइन में मंगाए हमन, और यही हमर घर के पहली मेहमान है। ठीक है संगवारी। जतना भी मेहमान हमन लावत जाबो, ओला आप मन ला दिखावत जाबो, काबर कि भाई हमन तो अभी बहुत गरीबी परिस्थिति से गुजरत हवन, त छोटे से भी सामान आ जाथे हमर घर में, त हमर बर बहुत बड़े बात हो जाथे। कैसे जी? त ठीक है संगवारी हो, कमेंट में बताओ कि हमर नवा मेहमान कैसे लगिस हवय, अउ जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। ठीक है, ओ दे देख सकत हो, चटनी दिखावत है, दिखा जी। ए दे। ए दे पिसा गए पूरा चटनी, हाँ। त ठीक है। ठीक है फिर संगवारी हो, ओतका म जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। एकर रिजल्ट काय कैसे तेला तो खाए के बाद म ही हमन ला पता चलही कि सील लोढ़ा ज़्यादा अच्छा है कि ऑनलाइन के ये प्रोडक्ट ह। तो हमन एला प्रमोशन नहीं करत हन भाई, हाँ, आप मन ला बता दे रहिथन। टोटल हमन मंगाए हन अपन घर के लिए, एक सुविधा के लिए, तो ओला बतात हन आप मन ला कि आज मंगाए हन, यही हमर बर असली मेहमान है। नवा मेहमान आइस हे, ओखर खुशी है। ठीक है संगवारी हो, त ओतना म जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।